जिला जांजगीर चांपा के टेम्पल सिटी शिवरीनारायण नगर के सॉफ्टबॉल खिलाड़ी मन सितंबर महीना म होवइया टूर्नामेंट के तियारी म जुट गए हे। आप मन ल बता दन, शिवरीनारायण नगर म खेल के प्रतिभा के कमी नइ हे। मेला ग्राउंड म बिहनिया ले ही क्रिकेट, वॉलीबॉल, सॉफ्टबॉल खेल के प्रैक्टिस खिलाड़ी मन रोज करथे। उहें, नगर के सॉफ्टबॉल खिलाड़ी मन स्टेट लेवल, नेशनल लेवल के खेल प्रतियोगिता म भाग लेके नगर के नाम रोशन करत रहिथे। कोच प्रदीप यादव अउ सुमित यादव के मार्गदर्शन म मेला ग्राउंड के खेल मैदान म खिलाड़ी मन अभ्यास करथे। सॉफ्टबॉल कप्तान योगिता केवट, कान्हा आदित्य, अमित केवट बताइन, निरंतर अभ्यास करे ले सफलता मिलही। सितंबर महीना के अगला सप्ताह म जूनियर, सब जूनियर ट्रायल टूर्नामेंट खेले बर कवर्धा जाय बर तियारी करत हे। हम लोग प्रतिदिन प्रैक्टिस करने आ रहे हैं। अगले महीना के पहले सप्ताह में ही हमारा टूर्नामेंट होना है, जिसके लिए हम लोग अच्छे प्रदर्शन के लिए यहाँ प्रैक्टिस कर रहे हैं। आज हमारे ग्राउंड सॉफ्टबॉल में प्रतिदिन की तरह अभी भी प्रैक्टिस चल रहा है। अभी सितंबर माह में फर्स्ट वीक में ट्रायल होना है, जहां कवर्धा में होना है। उसकी तैयारी अच्छे जोरों से चल रही है। अपने बच्चों को प्रैक्टिस देने में सफल कर रहे हैं कि नेशनल आगे पहुंच सके। हमारी, क्या बोलते हैं, पुराने ग्राउंड में वापसी हुई है। विगत दिनों से अभी प्रैक्टिस चल रहा है बच्चों लोग का। अभी कवर्धा में टूर्नामेंट है हम लोग का, और जूनियर, सब जूनियर के वर्ग के बालक बालिका वहाँ जाके अपना प्रतिनिधित्व करेंगे। और अच्छे से जोरों शोरों से प्रैक्टिस चल रही है। और यहाँ 10 वर्ष से 17 वर्ष, 18 वर्ष के बच्चे यहाँ प्रैक्टिस कर रहे हैं। जोहार साथी मन, आप मन के स्वागत है न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़ में। मैं हूं आपके साथ उग्रेश्वर गोपाल केवट शिवरीनारायण से। जैसे कि आज हमन मौजूद हवन जिला जांजगीर चांपा के नगर पंचायत टेम्पल सिटी शिवरीनारायण में, जहां मेला ग्राउंड में रोज प्रतिदिन नगर के जो लइका है, खेल प्रतिभा है, ओमन डेली यहाँ प्रैक्टिस करथे, जैसे क्रिकेट के मैच खेलथे, वॉलीबॉल खेलथे, वैसने ही यहाँ पे सॉफ्ट बॉल के भी खेल लइका मन खेलथे। हम आप मन ल बताना चाहबो, कोरोना काल के वजह से ओमन के खेल के प्रैक्टिस बंद रहिस हे, पर अभी अभी ओमन के ये जो शिवनारायण के जो मेला ग्राउंड में खेल जो है प्रारंभ होइस हे और प्रैक्टिस जो करत हे, आगामी आने वाला समय में कवर्धा में ओमन के ट्रायल टूर्नामेंट होही, जेला लेकर के कोच प्रदीप यादव, सुमित यादव के मार्ग निर्देशन में खिलाड़ी मन तैयारी करत हे। ओमन ल उम्मीद हवय जरूर फिर से के नया मुकाम हासिल करही। वैसे भी यहाँ के जो सॉफ्ट बॉल के लइका मन नगर के नाम रोशन करत रथे। कैमरामैन गौरव राज सागर के साथ गुरेश्वर गोपाल केवट, शिवनारायण। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।